आता विश्वात्मके के देवे ये ने वाक्यज्ञी तोषावे दोषो नी मजल्यावे पसाय दान हे जे खणांची व्यंकटी सांडो दया सत्करी रति वाढो भूता परस्परे पड़ो मैत्र जीवांचे गोरीतांचे तिमरावा विश्वस्वत धर्मसून के पावो सोजे वाचि तो ने आओ प्राणी जात वोले शतास मंगळी ईश्वरनिष्ठां निष्ठांची मियाणि अनवरत भूमण्डली भेटतुया भूता चा कल्पे आरव चेतना चिन्तामणि गाव प्रमेजे अदाप्छना मारतंड़ जेता भहिदा ते सर्वाहि सदा सर्चना सोयरे हो तू। इंबवुना सर्वसुकी फूलः हो निती हिरों की मजीजोवादा णी ग्रन्थोपजीवी विशेषीरोगी दृष्टा भो भावे Ah. Yeah.